सकती ना। हाँ, ठीक ना री, न्यू डरै क्यां तै सै? ना, डरदी कोन्या, मशीन काढूं थी, मशीन लाऊं है। मेरी बात सुण, सोंदी बरियां दूध के गेल्या या पुड़िया लेणी सै। क्यां की पुड़िया? मेरै कोई हार ही ना, बीमारी ना, मैं क्यां की दवाई ले लूं? बेटी, बीमारी तो बहुत बड्डी सै, फेर या ही दूर कर सकै इस बीमारी नै तो। इसी कौन सी बीमारी होगी जो मेरै हो रही है अर मन्नै बेरा कोनी? हाँ, तेरै हो रही सै अर तन्नै कोनी बेरा, और उस बात का मन्नै ध्यान रखणा पड़ेगा। क्यों? ना तो फेर मेरै अटैक आ जाएगा। तो गोल गोल ना घुमावै जलेबी की ढाळ, जो बात सै ना वा बता, क्यां की दवाई है या? या छोरा होण की दवाई सै, अर तन्नै बेरा ही सै, मन्नै इस घर में वारिस चाहिए जो आगे नाम ना चाल्लै। माँ, सारी हाण एक बात के ढोल मत पीट्या कर, ठीक सै? मेरै वा छोरी होई ना, जब भी न्यू ए रोणा गेरया था तन्नै, हैं? बाळक छोरा होण की कौन दवाई देण लग गया, कद तै आण लगी ये दवाई? जिसकै जेठी छोरी हो जाया करै ना, उसकै चार पांच लगती होया करैं। इस बात का तो तन्नै बेरा कोनी। जिद्दे मैं या पुड़िया ल्याई सूं, इब काल स्यो बदल जाएगी अर पक्का छोरा होगा। हाय माँ, इसा कौन सा डॉक्टर हो गया जो छोरा होण की दवाई देवै? डॉक्टरां धोरै ना पाया करै इसी जड़ी बूटी। अर एक बात बता, तेरे तै बात ए ना कर री, तो बीच में क्यों बोलण लाग रही है? बात रीना तै करूँ ना मैं। तो फेर भी पूछण का हक तो बणै है माँ। पूछण का हक जिद होगा, जिद तू इस टाइम पै आ तो ठीक सै, मैं पूछूं हूँ, कित तै लेके आई है या? बेटी, जोहड़ी आला बाबा सै, अर जिसतै भी या दवाई दी सै, उनकै सारियां कै छोरे होए सै। बाबा के धोरै तू या भभूति लेके आई है? हाँ। और इसतै मेरा छोरा होगा, हैं? हाँ। क्यों पाखंड के चक्कर में पड़ रही है माँ? भगवान तै बड्डा है के कोई धरती पै? न्यू बता दे मन्नै। तन्नै किताबां की पढ़ाई पढ़ी सै, इन तै बाहर लिकड़ के देख, सब क्यांए का इलाज सै। माँ, या बाबा की राख घोळ के बेबे नै प्याओगी तू, इसके शरीर में किमे दिक्कत बण जाएगी। हाँ, यो डॉक्टरां का ठाए ठाए। या चीज ना दिखती इननै, हैं? बस एक रट बांध राखी है, हाय वारिस, हाय वारिस। एक बात बता, वा छोरी हो रही है, वा भी तो तेरे बेटे की कहवांदी होगी, नाम ना क्यां तै कोन्या चालेगी। बेटे की कहवावै है। फिर? 10 साल की तो वा होगी, 18 साल की होती उसनै ब्याह देंगे, उसका के नाम ना चाली भाई? क्यों फिर? ब्याह पाछै वा आड़ै की कोनी रहेगी? अर सुण जा, पोता हो जाएगा मेरै, ओड़ तै दिख जाऊंगी, मेरी दादी आगी, भाज के तो मेरै चिपटेगा, मेरी आंगली पकड़ेगा, बुढ़ापे में मन्नै गिलास पाणी का देगा। बता कितने फायदे हैं पोते के? कोई ना करता आज के टाइम में छोरा, ठीक सै, पाछली पछाड़ी ये छोरी ए काम आवै है, तू रहण दे माँ इन बातां नै। बड़ा पुराणा जमाना में जीण लाग रही है अभी माँ। मैं न्यू कहूँ, मन्नै बात कर लेण दे, बीच में मत बोलै। मैं अन्याय कोनी होण दूं। रुक जा, रुक जा, मैं ना होण दूं, तू के? पकड़ या भभूति अर लेणी है। कौन सी भभूति? क्यां की भभूति? मैं तो हाय। हाँ, हाय। हाँ, राख काळजे में जम जेगी, बता कई दिन। तन्नै बेरा है के? तो एक काम कर, इस भभूति नै तू ले ले अर तू जाम ले छोरा। मन्नै ठीक सै? राखे छोरे। कोई बात कोन्या, वो ब्याह भी ले आओगा अर तेरे गोडे नै भी दबा देगा। मैं न्यू कहूँ री ना, हद तै बाहर बोल रही तू। हद तै बाहर तू चाल रही है माँ। ना। इतनी ओटती आण लाग रही थी तेरी। कोई बात कोन्या, छोरी पसंद कोनी मन्नै, ठा कै अपणे घरां भेज दी वा। अगर होगी तो धंधा पर से जागा 24 घंटे। इब भी वा कड़ै तेरी तो। माँ, तेरी अच्छी बात कोनी ये, ठीक सै नी, हाथ ठाण लाग री इसके ऊपर। इसकै तो एक मारया सै अर तन्नै गोडलियां तलै दे लूंगी। पढ़ ले अपणी पढ़ाई। एक तलाक कोनी खाऊं या पुड़िया, चाहे मेरी घेटी तार दे। देखूंगी दिखा, तू भी क्यां तै कोनी खाओगी, तन्नै तो खुआ के छोड़ूंगी। आ जाण दे छोरे नै। हाँ, तो जा कर लिए बात छोरे तै। राम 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 राम। हैं? बेबे, चिंता ना करै, मैं तेरै गेल हूँ, इनके दबाव में ना आ जाइए तू, ठीक सै? ठीक सै। काल कपड़ा मारया था, जिद्दे चताक से, चताक से हो जाए, पाणी ही कोन्या काम का। सुणो के? हाँ। मन्नै एक बात करनी है। बोल। एक बात बता, ब्याह शादी वंश बेल चलाणे खातर होवै के? अर वा वंश बेल जो छोरा होवै, छोरी नै कोई वंश बेल ही कोनी मानदा। मेरी तो सोच इसी है कोनी, अर औरां की मैं बदल नहीं सकदा। के बात होगी? तेरे ला कह दिया किसे नै? बात होण में कसर है के? वा तेरी माँ देख ले, साबत हाण गेल्या पड़ी रहवै सबकै। और तो और, पहले तो डॉक्टरां कनूं गोली ठाए हांडी जांदी, अर इब बाबा कनूं पुड़िया ल्याई है, मरवाओगी एक दिन कदे। देख लिए, राख घोळ घोळ के प्या के। एक बात बताऊं तन्नै, जद इंसान दूसरे कहे तै चल्या करै है ना, जद न्यू ए नाश होया करै है। इब या माँ सै ना, या उस ताई के धोरै बैठै है अर वा उल्टी पट्टी पढ़ाए जा है अर या न्यू ए चली जा है। तो ताई नै धमका द्यो या फिर तेरी माँ नै समझा द्यो, म्हारा क्यों भट्ठा बिठवाण लाग रहे हो, हैं? तो यार एक बात, ताई तै आपां क्यों कहवांगे, वा घर ना कह के जावै है, या जा उड़ै खुद है, अर या रोके तो रुकण नहीं लाग रही। बस, थारी माँ तो थारै बस में है कोनी, लुगाइयां नै बस में कर ल्यो। मेरी तो, मन्नै तो कुछ कह कोनी सकदी, फेर बेबे में किमे कसर छोड़दी कोनी वा। तो तू तो अपणा बचाव कर ले। मन्नै तो कर राख्या बचाव, मन्ने कोनी जामणे बाळक बुळक इब्बे, मन्ने तो पढ़ लिख के नौकरी लागणा है, ठीक सै? 20 बार कह राख्या है, अक कर ले, मान जा माँ, मान जा, किम्मे कोनी रही आणी जाणी। ये बता, डॉक्टरां के जाया करदी, वो पाछे ही 5000 रुपये लगवा दिए थे, हैं? वो गोली दवाई सेध की थी, हांडी जाओ ठाए ठाए, बता के काम आई? एक बात बताऊं के? देख, बेबे तो इसकी घणी बात मानै है, अर इब तो मैं इसनै मानण कोनी दूं। न्यू बता, तू राख पियोगा, तेरे भीतर में जमा कोनी गी वा, हैं? अरे राख सै अक वा क्यां की राख सै, नू भी तो बेरा होणा चाहिए। के बेरा कड़े तै के ठट्ठा पकड़ा देंगे यार डंगा। छी, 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 मेरे आगे जिक्र ना करे, ठीक सै? समझा दिए तेरी माँ ने, नी अच्छी बात नहीं रहेगी ये। ओहो, काटड़ा खुल गया, बांध के आइए उसने। काटड़ा तो बांध दूंगी मैं, मेरी बातां पे गौर कर लिए। के बातां पे गौर करूं? ये बात मानण आली तो सही, फिर अगली मानदी तो कोनी। ये भी घर में चालेगी उसकी, बड्डी हूँ होगी अर माँ होगी, कुकर सुणा द्यां। और मुंदारसे मार दे हैं। तो नू क्यों खींचण लाग रहा है इसने? और इसने होठां पे धर के ल्याऊं, अर आगी तू। आण ने के मैं बुआ के जा रही थी, कोई काम जा रही थी, आगी। इसी तहसीलदार लाग रही है तू, हांडे टखणे बढ़ांदी, नून तै नून, नून तै नून, लुगाइयां में चर्चा चुगली करदी। किसा बोलण लाग रहा है? मन्ने तो खुद की टेंशन भतेरी सै। अर एक रही खही इस बहू की हो जाए है, बेरा ना भगवान कद सुणेगा म्हारी तो। वा कोनी के टमकड़ी, उस रीसाली बहू। हाँ। म्हारे गाम की तो सही, उसका ही पोता हो गया। फिर के बात होगी, अपने भी भगवान देवेगा एक दिन। मन्ने तो लगदा कोनी, कद देगा कि ना देगा। साची, मेरे तो गोड्डे हैं ना जमा नू गैर में पड़े रहे, लिकड़ के ना देते। धरूं सूं आगे नै अर जा पाछे नै डंग। अरे एक बात बताऊं बेबुद्धि रांड तने, अपणे पोती रही, पोता ए बराबर है वा, नू तो कोनी अक अपणे बहू बांझ सै। छोरियां तै नाम ना चाल्या करे, जिसके छोरी हो ने और वो मर जाए तो वो बेऔलाद कुहाया करे। तन्ने फिर इतना लखण तो कोनी। तेरे मैं मारूंगा बेबुद्धि रांड के। मेरी पोती के बारे में के कहण लाग रही है? अरे मैं रोटी खांदा हूँ और एक बार चीज मांग लूं, मेरी पोती नू भाजी आवे। ये खाण पीण तै भी बाहर लिकड़ लिया करे, उसे काम है ना दलदल में फंस्या रहा करे। खाणा, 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 और कोई काम ए कोनी दिखे। तन्ने बेरा है कितनी प्यारी लागे मन्ने मेरी पोती? हाँ, मन्ने बेरा सै कितनी प्यारी लागे सै तेरी पोती तन्ने। और कुछ? और कुछ आली बात या है, आड़े बारणा के आगे गोबर नहीं गेर दोगे, ओड़े नोहरे में गेर के आया करो, आड़े लादी माइन दे। मेरे पै ना जाया जा उनके गेल गेल, इतनी दूर गोबर पाथण ने, और वह चौथी लगावे कोनी कोई भी, क्यूं ना तो बांस आवे गोबर में तै। घणे कलोल ना करे तू, सारा दिन हांडे टखणा टखणा बढ़ांदी लुगाइयां में, जब तो तेरा किम्मे कोनी दुखे। और रही बात पोता पोती की, बाळक भगवान का रूप होवे है, आगे जिकरा नहीं कर देगी। जिदे तो कह्या करें सैं, माणसां में अकल कोनी, न्यूए सर है सुन्ने सांड की तरियां। के बेरा थमने पोता के चीज हो अर पोती के हो सै, बेगाना धन हो सै, कुरड़ी का मैल हो सै वो। समझ गया? हाँ। देख, छोरी ने तो या कुरड़ी का मैल और के? है। कुरड़ी का कूड़ा बोल्या करे। गरंड गरंड बत्ती आई जो कुरड़ी बध्या करे, न्यूए छोरी बध ज्या है। रे छोरी पढ़ लिख के कल्पना चावला बणे है आजकल। बस, बस। ठीक है। कोनी थारे ल्याके से भाग, अक वे भी कम्पला चावला बणेंगी, उड़ेंगी। रे बेहूदी, तेरी सोच तो देख ली, अर मेरी पोती ने मैं बणाऊंगा कल्पना चावला। बणा लिए तेरी आवाज चावला चावला, यो दे दे मन्ने फावड़ा उरे ने। ले। वो कर दे, गोबर के दिखा है तने, आंख्यां ने ना काढ्या करे। टाल तो दिया। पर मम बात मानण की हो ना, वाए मानी जाया करे, नू धक्के ही नहीं। हाँ, कह दो थारा जमाई तै, वो भी उसे का जाम्या होड़ सै। चल ठीक सै, कोई ना आया है, देखूंगी करके ना बात, देखां के समाधान काढ़ेगा। ठीक सै। ये सारी हाण मेरी ए चुगली चाली जांगी। चुगली तेरी ना चाल रही थी, वही और बात चालण लाग रही थी। तो मेरा नाम कुकर आ गया बीच में? सुण ले क्यूकर आया, तेरी माँ ने थप्पड़ मारा मेरे आज, आटा आया मेरे ऊपर। फिर तो किमे उल्टा सीधा बोली होगी माँ ने, नू तो माँ हाथ कोन ठावे। हाँ बोली उल्टी सीधी, वा जो सा काम करण की कहवे थी ने, वो काम कोनी करया मन्ने। बस तो फिर थप्पड़ ए खाओगी अगर काम ना नाटेगी तो, और ये बुरा म्हारा सर फोड़ेगी के? तो काम तो सुण ले के था। सुण राखी है यार। मैं नू कहूँ, वा किसे बाबा धोरे गई थी, ठीक सै, को भभूत लेकर आ रही थी, नू बोली ना खा ले, तेरा छोरा हो जाएगा। मैं बोली, माँ, ये गलत काम सै। उड़े प्रदीप आली बहू थी, चंपा भी, चंपा ने भी समझाई, अक माँ इन भभूतियां तै बाळक कोनी होया करदे, भगवान हाथ बात हो है, तू सबर राख। नू बोली, ले इसने, ठीक सै, के खांदे के साथ छोरा होगा, बस वा कोन ली मन्ने, बैठ दे ही मारा मेरे उसने। यार देख, मैं बताऊं, यो आग अड़ंगा खाण की तो कोई जरूरत कोनी। बालक होगा ना, उस दिन हो जाएगा, चाहे छोरा हो, चाहे छोरी हो, एक साथ अपना है। कौन समझावै बात तेरी माँ नै? हैं? मेरी उस एक की भी सुहाण कोनी। डरदी नै मन्नै अपणे घरां भेज राखी वा। माँ का भीतरला पाट कै ना हो बालक खातर। ठीक सै, बात करती आणी भी नुकरे जागी, मम्मी, इस साल एडमिशन उड़ै करवा दो नै, मन्नै तो उड़ै आणा है, दादी धोरै आणा है, दादा धोरै आणा है। Our new कोनी बेरा उसनै, अक दादी उसनै देख के भी राजी कोनी। यार, ये बात तो माँ की शुरू तै ही गलत सै, मन्नै भी बेरा इस बात का, लेकिन माँ नै समझाए का कोई फायदा कोनी, मानै तो कोनी माँ, बाबू तै बात करणी पड़ेगी। रहण दे तू बाबू नै तो बताण नै, ये बाबू नै कहेगा तू, बाबू माँ नै सुणावैगा, खामखा ही उसके बुढ़ापे में हाड और तोड़ देगा, हैं? पड़ोसी स्वाद लेवेंगे, मैं नहीं चाहती छोटी सी बात का इतना बड़ा बवाल बणै। अच्छा, तो तड़कै तेरा चाहे किमे हो जाओ। होगा तो होवेगा वो तो, के बताऊं इब मैं। अर मैं एक बात और कहूँ, देख, तू तेरी माँ नै समझा इस बात नै लेकै ना, माँ ये अच्छी बात नहीं है। कल नै वा खाण पीण में भी मिला के दे सकै ना वा भभूति, हैं? अर जे किमे कल नै मेरा हो गया, मेरी छोरी तो बिना माँ की हो जाएगी, कौन संभालेगा उसनै? तो जद्दे तो मैं कहूँ हूँ, अब बाबू आगे जिक्र करणा पड़ेगा, माँ कोनी मानै किसे की। अरे माँ नू कहेगी, बहू नै छोरा भर दिया, छोरा नै बाबू तै कह दी। तो गलत बात कही है के? सच्ची बात खातर तो कह्या भी जावैगा। तो कमर सै मेरी तो बता। कई बार रिश्तेदारियां में भी कहनी पड़ जाए या बात तो, अगर माँ गलत करै है तो। जो तन्नै ठीक लागै ना, न्यू कर ले। बाकी ना, यो हाथ आज उठ्या है ना, मन्नै मार खाई है। आगे तै ना छोरा छोरी आली बात नै लेकै ना मैं थप्पड़ कोनी खाऊं। तो मैं कद कहूँ तू पीट यार? हाँ, तो मैं उल्टा जवाब दूंगी ना, जब उस दिन भूंडे भी लागूंगी तन्नै, अक माँ के स्यामी बोलगी। यार, मैं तो नहीं, दोनों पासा तै मार होगी मेरी तो। मार तो मेरी हो रही है, तू तो लिकड़ जा है, हैं? कि मैं आज यो खेल खाऊं, आज मैं उड़ै काम पे जा रहा हूँ, आज ढिकड़ी जगह काम पे जा रहा हूँ। मैं क्या करूँ? मन्नै 24 घंटे इसके आगे रहना पड़ै है। इब मन्नै तेरी बात सुण ली, मैं किसे आगे बताण जोगा भी कोनी, उन तै तू नाटण लाग रही है, मैं कित मरूं भाई जाके, मन्नै बुरा को लगदा के? जाम दो छोरे, इन खातर खिलाओगे छोरे ये। ये दूसरी आ रही, इसका जमवा ल्यो, मेरा हो तो गया, छोरी होगी, हैं? मन्नै तो छोरे तै प्यारी लागै है वा। यार, वा उनकी सोच सै, बालक करेंगे कि ना करेंगे, उनका छोरा होगा, छोरी होगी, वो ऊपर आला देखेगा। तन्नू, आगी बेटी? हाँ माँ, आगी। तो फिर नू किस तरह जाण लाग रही परे परे? हैं? तो माँ, नू ना जाऊँ तो और किस तरह जाऊँ? तो रोवै क्यां तै फिर तू? माँ, डॉक्टर के धोरै गई थी अर वो साफ नाट गया, नू कह मेरा बालक ना होवै। कोई रीजन भी तो होगा, अक न्यूए रोण लागी, घसड़ दी कह दी बोल्या बालक कोनी होवै। माँ, डॉक्टर तो नुए बतावै है, बचपन में कोई दिक्कत होई लागै है अर बालक कोनी होवै। हाँ बेटी, पड़ी थी तो छोटी थी जी, तो नू के बेरा था अक ये कर्म नू लौटेंगे। तो माँ, इब के करूँगी मैं, तू ये बता। करना के हो था लाडो, कोई बात कोनी। हाँ तन्नू, के बात होगी? बस भाई, के हो था, कर्म माड़े सै, रो अपणे कर्मां नै। क्यां तै, किसे गेल कहा सुणी होगी के? तेरी सासू गेल होगी के? सासू गेल कोनी होई भाई, डॉक्टर के दिखाई होगी। हैं? के कदे भी माँ ना बण पावै। अच्छा है माँ, फिर के बात होगी फिर? हो जाया करै दिक्कत है। भाई, बचपन में पड़ी थी या, अर तेरी बुआ नै फोड़े थे इसके तो, खिलांदी खिलांदी पेट कै ताणी गेरी ठा के नै। अरे माँ, कोई बात कोनी है, उसनै के किमे खुंदक चीज तै है, पड़ भी जाया करै हाथ में, तू पुराणी बातां ठा के बैठ जा है, इन बातां तै बाहर लिकड़ ले बे माँ, ये तन्नू तो कद्दे भी कोनी मुकैंगी, तू जीवैगी नहीं, तन्नू न्यू चाली जाएंगी। तो भाई, मेरी तो बेटी की कदर कोनी। क्यां तै कोनी? कदर मिट गई। तो भाई, ये मेरे बालक नहीं होंगे तो क्यों अपनावेंगे वे मन्नै? क्यां तै बेबे, बालकां के सारे बीरबानी नै अपणावै है, इतना कोई जीवन कोन्या उनका, कोई घर कोन्या। तो भाई, वे भी तो आगे वंश बेल चलावेंगे, क्यों रखेंगे मन्नै? मैं बात कर लूंगा बटेऊ नै, किमे कहा के? ना भाई। इतनी गहरी सोचते ही ना जा बेटी, पागल हो जाए। चल करना है, यो गेट फेर खुल जावे वहाँ। कर दे बंद, अर या झाड़ू और गेर ये भीतर हो रही। ले भाई, ये मजा होगा, सिला सिला पाणी घाल लिया और आग भी होगी। ले भाई, आग और धर लूँ मैं। तन्नू। हाँ बाबू। ठीक सै बेटी? ठीक ही हूँ बाबू। के बात, नू मुंह किसा लटका रही है छोरी? रिश्ता करया ना, उस टाइम पर नाटी थी मैं, अक छोरी का रिश्ता ना करै इस गाम में। एक नंबर के निकम्मे आदमी सैं वे, धक्का मार के काढ दी घर तै। क्यों, क्या हो गया है? ले मन्नै बता, मैं करूंगा उस तै बटेऊ तै अर चौधरण तै बात। रहण दो ना बाबू, के बात करोगे उनते? काम करेंगे ना तो आपे अकल ठिकाणा आ जाएगी। बेटी, बात तो करे काम चालेगा, इब तन्ने नू की नू कुकर बैठा ल्यूँ घर नै मैं। क्या खातर बात करेगा? ना जागी मेरी बेटी जिद आपे ना नानी याद आ जाएगी। आओगा कोडा कोडा और उरे लेंगे लपक के ना। ए माँ, क्यों उल्टे पाठ पढ़ाण लाग रही है? अर क्यां तै धक्के मार दिए उनने? उल्टे के पाठ पढ़ाण लाग रही हूँ, सही तो कहण लाग रही हूँ। छोरी किसे के घरां कोनी खटांदी, ठीक सै? सासरा में जाणा चाहिए इसने, जो सी बात है उनके गेल्या करो क्लियर। किस बात में मारे तेरे? भाभी, उसमें मेरी कोई गलती कोनी, आपकी माँ के इशारा पर नाचे है। अच्छा। ले बता, जब तड़का थारे नहीं मानेंगे ये खसम, म्हारे कहणे पै चालेगा, थारे कितनी आग लागेगी? माँ, जे या बात है नी, तो बाबू जाके उन्हें समझा देगा। छोरी ने उरा घरां बिठावांगे नी, तो अपना में कमी लिकड़ेगी। बेबे, तू घणा दिमाग ना लगावे, या मेरे जाम री सै, अर मन्ने बेरा सै के करणा सै अर के ना करणा। रे रांडे, या बहू ठीक कहण लाग रही है। जै आपां ने या छोरी नू की नू घरां बैठा ली ने, तड़के ओड़े तै आके नू कह देंगे, थमने के म्हारे गेल्या बात करी थी, अपने में कसूर लिकड़ेगा सारा। मन्ने इब्बे जाण दे, मैं करूंगा उन गेल्या बात। मैं न्यू कहूं सूं, एक आधी बात मान भी जाया करे, छोरी टोही भी कोनी पांदी। अर जिस एक हाथ की जीभ काढी हांडे है ना, पलकां पर राखेंगे, मेरी बेटी नाट के ब्याह दूंगी। बेहूदी रांड के बोलण लाग रही है। हाय माँ। थाली फूट के बेला में लिया करे। मैं न्यू कहूं सूं, घणा ज्ञान ना देवे, देखिए क्या हाल बना रख्या सै। बाबू ठीक कहण लाग रहा है, जे इसतै भी भद्दा मिल गया तो आगे। चा प्या दे छोरी ने किमे, फेर देखूंगा मैं। कोई ना बाबू, जा आओ तम। इसी टींगरी आई है वो, दोपहर की छानी भी जाया करती। और आज देख ले, जब मूल भी घेर मां कने देख्या होता है, ये हम भेजेंगे। अरे अब ये और फिर पसंद भी नहीं आवे, फिर टै टै करती हांडेगी। घेर में किस तरह आ जा बेबे, आज तो उसकी छोरी आ रही है घर ने। तो या बात तो मैं कहूँ हूँ, हैं? अर मन्ने तो न्यू लागे कि मन्ने किमे खोट जरूर पाओगा, न्यू तो घर ने कोनी आवा बिना बताए। ए जामी ओड़ तो इसे की है, इसे लक्षण तो माँ के, अर इसे छोरी के, सुण के कोई सी भी राजी कोन्या, झोळा तो फिर ठाणा ही पड़ेगा। और ऊपर तो देख सफाई और देवे, बोले बटेऊ में खोट सै, बता कड़ तै खोट है उसमें, कितना सूधा बटेऊ है वो। एक खोट सारा इस टींगरी में है, तू तो फिर भी पाछे ब्याही आई है। मेरा आगे ना नासा पाणी प्याए रख्या करती है, टस तै मस काम का हाथ नहीं लाया करती, गिलास पाणी का भी खाट पै चाह्या करता। इब ये चीज सासरे में थोड़ी चालेंगी। बात तो तन्ने ठीक कही, बोल्या माँ का सिखाए चाले सै। बता, थोड़ी घणी तो माँ की भी मानेगा, थोड़ी घणी उसकी मानेगा, न्यू थोड़ी है सारी बात उसकी मान लेगा वो। अब तो टुकर मानेगा बेबे इसकी, हैं? या तो मनमाने नुकंदी पावे है। अगर तू अपणा माँ धोरै नहीं रहोगा, न्यारा हो जाए, कड़े जाएगा, न्यारा होगा, एक छोरा अगली का है। बात ना जायज कही, 100% बात या ही पाओगी। उरे तो इसकी माँ की चाले सारी, ओड़े इसकी चालनी चाहिए। अपणे बरगी तो फद्दू सै। या ये तागे मणिये पोए जा है अपनी सासू, हैं, या न्यू तो छोरी का उजाड़ेगी और न्यू या अपने छोरा का उजाड़ेगी। देखिए, कसर तै छोड़े कोन्या। ऊपर तै बेरा है तने के कह्या, दूसर ब्याह लूंगी। न्यू तो तू कै बार ब्याह लिए थी, अगर आ बिठाए जाइए। तो कलंक के लागे है, बट्टा ही लागे है, कौन सी अच्छी बात सै? दूसर बर कहाओगी, दूसर ब्याह लेगी, तो ये बात सोचदी तो कोन्या। बेबे, आप में कमी किसे ने कोनी दिखदी। 4 साल हो गए उसका ब्याह ने, कोई भूंड तक जाम्या कोनी, आपां ने के देवा? फिर आपां तो इसकी पेट की जाई कोन्या, आपां तो बहू होगी, म्हारे ती तो कहवाएगी, अपनी छोरी ने क्यूकर कह देगी या? सही बात कही बेबे। मैंने कहूँ, मेरा तो कोड्डा पे पट्टा पे चढ़ गई ना दोनों में तो कोई सी, फेर कहूंगी, इसने दवा ली ना दवाई है, इन्हें छोरी जामी ना को छोरा जाम्या ने। अरे भली लुगाई, तू काम ना छोड़ के बातें लाग रही, अर नूना वो घरां फोन बाजण लाग रहा है, पर छोरी बाट देखे है, अक माँ इब आओगी, बात करेगी। अच्छा, फोन तो कई बार लियो छोरी के भी, जब आवे है, जब तो मैं देखण नहीं पाती, और फिर देखूं तो करूं के, फोन में रिचार्ज तो खत्म हो रहा है। अरे तो मुंह माथा फोड़ दे मेरा, अक भाई रिचार्ज खत्म हो गया, मैं रिचार्ज कर दूं रे। मुंह माथा तो फोड़ दूं, आप घरां तो कोन थे, तू करवा दे लिया बात, चाहे उसमें रिचार्ज कर दे, मैं कर लूंगी घरां जाके। मैं रिचार्ज करूं हूँ और फोन मिला ले। हाँ, ठीक सै। यो कर ले फटाफट काम। अरे, ये बात बतलान की, ये बूढ़ा तो तेरी बेबे आके बैठ गई, तेरी माँ है, 24 घंटे न्यू कान लाए रहे हैं। बहू आपस में के बतलावे, के बतलावे हैं। घेर में यो माड़ा मोटा टाइम लिकड़ा हमने तो बतलान का अपनी। बैठी कोनी, बिठा दिया अगले ने। तन्ने असली बात का तो बेरा ही कोनी। छोरी गेल्या घणी माड़ी बन रही है। अगले न्यू बोले, इब तेरा बालक तो होगा कोनी, तेरा बांझ का के करांगे मामी उरा है? बांझ? क्यों? डॉक्टर नाट के गए, माँ ना बन सकती है? डॉक्टर ने जवाब दिया है, जद तो छोरी उरे खंदाई है। और डॉक्टर ने तो एक बात और कही है। के? अक इसका बालकपण में चोट लगी होड़ी है, उसकी वजह तै बालक कोनी होंदे। फिर जिसा करेंगे, उसी तो आगे आवेगी। बिरानी जाइया का दिल दुखा रख्या, खुद में तो आगे पड़ेगी। देख, मैं न्यू कहूँ इस बात पर अपना रोला हो जाएगा। वो छोरी खातर किमे नहीं कहोगी, उसने तेरा किमे नहीं ठाया है आगे का। मन्ने क्या ने किमे कहना है, बिना एक ही आगे आएगी, हैं? तेरी माँ समझेगी तो इस बात तो बतेरा समझ जाएगी वा। छोटी कहानी कोनी हो रही है, ठीक सै। मन्ने छोरी तो जाम दी, खुद की बेटी ना मूसी लग नहीं जाम सकदी वे। यार देख, मैं एक बात बताऊं? तू जा, रिचार्ज कर दे जाके नै, किमे कोन कहंदी मैं। तो तू तेरा मुंह ना बंद राखिए, छोरी नै किमे नहीं कहवेगी बस। ठीक सै, कोन्या कहंदी मैं। अगर थारा किमे रोला है ना, तो माँ गेल्यां है, माँ गेल्यां लड़ लियो तम, आपस में फुड़वा लियो सारे। हाँ, ठीक सै, फिर कह दी, कोन्या कहंदी। मैं भैंसां ल्याऊं खोल के अर फटाफट कर ले। देख्या? हाँ, मैं कहूँ थी ना कि मेरी कोई बात पाओगी। हाँ, तो या बात थी। असली बात का तो इब बेरा पाट्या। बेबे, क्या हो गया? ले पानी पी। क्या तो लग रही है उल्टी? किमे सेध गया के? ना। तो? सेध्या कोन्या, खुशखबरी है। खुशखबरी है? हाँ, चाची बनने वाली है। अच्छा, या चाची बनने वाली है, तो इसका मतलब मैं दादी बनने वाली सूं। हाँ माँ, तू दादी बनने वाली है। बेटी, वा ए पुड़िया ही काम आओगी और पक्का ही छोरा होगा तेरा। अच्छा, जे उन पुड़िया तै छोरा होवे, तो तेरी छोरी का जमवा देनी, वा घर तै काढ राखी। मैं न्यू कहूँ सूं, फालतू ना बोले, अर ये ताने देण की जरूरत कोनी। मेरी बेटी कै तो बचपन में चोट लाग रही सै, अर तै धाई मस्ताई ना जामती, तो इसका मतलब तन्ने भी घर तै काढ दी फेर। हाँ, काढ दे, बेशक सी घरां राख। मैं तो कोनी जामदी, मेरे बाप नै खोल करी थी, जद लग नौकरी नहीं मिल जे नी, जद लग कोनी जामूं। किमे कर ले सी। नौकरी तो तन्ने पूरी उम्र ना मिले, तो इसका मतलब पूरा उम्र ही ना जामेगी बाळकां नै। हाँ, कोनी जामदी। माँ, क्यों कलेश कर राख्या है? भगवान हाथ बात है, मैं कोनी ल्यूं ये पुड़िया पाड़िया। ठीक सै, मन्नै ना पड़ना इन चक्करां में, मेरा छोरा हो चाहे छोरी हो। क्यां का नाम लेण लाग रही बेटी तू? क्यां का? जी छोरी रही तेरे पहले। हाँ, तो अरे माला पाओगी क्या? भगवान दूसरी देगा तो हम तो दूसरी नै भी चुचकारांगे। बेबे, ठीक सै। इसके बहकावे में ना आजिए, कोई पुड़िया ना ले लिए। इसका छोरा का छोरी किमे तो होगा, हैं? तेरली का भूंड भी जमवा ले तू। मैं न्यू कहूँ, फालतू छोरी के ऊपर मत जावे। बात सही कहण लाग रही है माँ। के सही कहण लाग रही है? तो बाळक होवे है ना, अर छोरा छोरी होवे है, तो एक उसनै दे के देख ले तू। दिखा तेरी इन पुड़िया तै वा जाम दे तो वो चोट चाट का असर खत्म हो जा तो। हाँ, उसका घर भी बस जाएगा, हैं? और घर का या बात ना कह के देंदा, अक बचपन में चोट लाग रही है, वा खत्म हो जाएगी। ठीक सै। ठीक सै, बाळक जामण की सोच हमनै होणी चाहिए, जामणे अक नहीं जामणे। तन्नै टाइम पर रोटी खाणी है नी, हम देवांगे। वो तो मन्नै दिखणे लाग रहा, किसी की पलोथणी देगी तो। माँ, ठीक कहण लाग रही है या। थारे बुढ़ापे का सहारा तो हम सां, म्हारा सहारा कौन बणागा, किस हिसाब तै बणागा, वो हम देख लेंगे। म्हारी चिंता मत ना करे तू। ए बेबे, क्यों इसकी बातां नै सुणन लाग रही है? चल भीतर आराम कर ले, या तो न्यू ए बकेगी दिन रात। तेरा हिसाब किताब तो मैं करूंगी, डट जा तू। न्यू नी गेल्यां गेल्यां सामर ले। अरे काम नै न्यू बीच में ही छोड़ देगे, कोई करके राजी कोनी। हैं? के काम आओगे दाणे? इस काम में उलझी रही है। के हो गया? जो करण आला है ना, उसनै ना करिए। सारा काम तो कर दिया घर का, इब कौन सा रह गया? अरे घर आला काम तो न्यू ए चल जाएगा, मैं भी कर लूंगा इसनै। अरे जिसकी तू तैयारी करण लाग रही है, उसमें तेरी रुचि ए कोनी। वो सीईटी आला का रिजल्ट आ लिया, तन्नै फार्म ए कोनी भरया। सीईटी का फार्म भर के मन्नै के करना है? मन्नै तो बैंक की तैयारी करनी है, बैंक में लागूंगी। और सीईटी आली की तैयारी वे करया करै जो फौज पुलिस में लागै, उतनी मेरी हाइट सै कोनी। अच्छा रै, या बात सै। अरे फिर उल्लू की पट्ठी, न्यू कहा करैं, एक्सरसाइज तै शरीर का मोटापा भी घटा सकां, शरीर नै लंबा भी कर सकां, शरीर नै घटा भी सकां, के कोनी कर सकदे? अपणा खूंटी तो बतेरी ऊंचा लगवा रखी है हमनै, रोज लटक लिया कर उसकै, पांच चार एक आंगल बधजेगी नी तो पुलिस में सूत बैठ जाएगा। मन्नै तो सिविल नौकरी करनी है, वर्दी में कैद कोनी होणा, ठीक सै? नौकरी कौन सी घाट कोनी होंदी, करण आले की नीत ठीक होणी चाहिए। इब तेरी तो डिमांड बैंक आली सै, बैंक में जे कोई लेवे ही नहीं गा इतनै, तो तू बैठी रही कागजां ले। क्यों कोन लेवेगा? मेहनत करण लाग रही हूँ नी, और सब तै बड़ी नौकरी लागूंगी, बैठे बैठे काम करना है, हैं? शाम नै घर आ जाऊंगी, सवेरे ड्यूटी करण जाणा है, ना कोई सिरदर्दी है। पुलिस फौज में तो तन्नै बेरा है, कदे उस कूण में खड़े कर दे, कदे उस कूण में खड़े कर देंगे, दिन देखा नहीं कोई रात देखा, सब दिन घर तै बाहर रहना। या बात तन्नै समझाणा चाहूँ था मैं, बैंक में इसे इसे डाकू बड़ जाए हैं, ओड़ै गन के ऊपर सारा सौदा ले जाएंगे उंजर के ना, और जूत भी मार के जाएंगे। फिर मैं उसमें म्हारी के गलती होगी? चारों मेर कैमरे लगे हो है, बैंक लुटेगे तो वे लुटेगे, म्हारा के है इसमें बता? कोन मानना भाई, घणी स्याणी है। स्याणी की बात कोनी, देख इतना तो दिमाग मेरे में भी सै, पढ़ाई करूं मैं दिन रात, कितनी मेहनत कर रखी सै। दाणे नै गिणे थी के फिर पढ़ाई कर रहे तो? मैं दाणा क्यों मन्नै तो कोई तो किताब ठाए दिखती नहीं। के करूँ तो, सब दिन घर का भी काम कराणा पड़ै, नहीं तेरी माँ पटर पटर करण लाग जे, हैं? उसके सलोक कोनी सुणे जा मेरे तै। इस तै अच्छा के कराए बे? यो बक्सा है ना, ट्रैक्टर का लगवाऊंगा, इसमें बढ़िया वाला स्पीकर गलवाए के ना, और वो लगवाना पड़ेगा। इब थारे पास ट्रैक्टर की किमे रौनक सौनक कोनी रही। हाँ, उसमें चिप भी गलेगी फिर। ठीक सै, बढ़िया बढ़िया भजन गलवा लिए। हाँ, तो न्यू तो सुणने तो तन्नै है कोनी, लगा लगा के धर दिए बस। आपे सुणूंगा, बांध बाणे मनाई बे। और लोग ये चिप काढ़ ले जाएंगे। तन्ने टट्टू का बेरा पाटैगा, लगावै बेमतलब के रपिये। सुणोगे? हाँ, बोल। थारी माँ ने समझा लियो, मेरे घणी गेल लागी रह है। के समझाऊं माँ ने? और के, गेल लागी रह सारा दिन, न्यू कह तेरे बाळक कोनी होंदे, बाळक कोनी होंदे। मन्ने तेरे ती कितनी बार समझा लिया, तू मेरी बात मानै है के किमे? के कोनी मानी मन्ने थारी बात। कल भी है ना, दराज में तै चार पैकेट बत्तियां के लिकड़े हैं, कित आए हैं वे? आवें थे कित तै, मैं ल्याई थी। ल्याई थी, तो भुगतण लाग रही है ना? तो फिर इन तै थोड़ी मेरा नुकसान होया है, वो तो बचपन में मैं गिर गई थी। ये तेरी कहण की बात सै, डॉक्टर धोरै सारी रिपोर्ट आ रही है मेरे धोरै, कदे चिंता में रह रही हो। मेरी थोड़ी कहण की बात है, मेरे घर आले कहवैं हैं। घर आले किमे कोनी कहंदे, ये बत्ती खावैं ना ज्यां तै कोनी होंदे। अर माँ अर तेरे बीच में है ना, मैं किमे कोनी बोलूं। सुण जो तन्ने सुणनी है इब। ठीक सै, मैं भी काम कोनी करूं। ना करे, मैं कर दूंगा बाबू धोरै फोन। न्यू किस तरह कर दोगे? कुकर करया करें। तो इससे बढ़िया माँ ने ना समझा दो। तेरे ती समझाण लाग रहा मैं, तू मानै है के बात मेरी? ये बत्ती खाणी छोड़ दे, सारी चीज हो जाएंगी इस घर में। मैं तो छोड़ दूंगी, समझा लियो फिर अपनी माँ ने। बोल बाली बिक जे अर जाके काम कर ले। अर माँ गेल लड़ाई करे ना तो आप सुलटिए, मेरे ती दोबारा नहीं कह देगी इस बारे में। मेरे ती ये कहणा आवे है। गलत काम करेगी ना तो कह्या भी जावैगा। ये खाण की चीज तो खावां कोनी, अड़ंगा खाई जा सारी हाण। ले कर दिया ऑन ए, चाली कि ना चाली? देख ले, सुणदी हो तै। मन्ने लागे तेरे में भी घणा दिमाग हो लिया दिखा है। क्यों होया? जब मोटर चल लगी तो आड़े है मोटर, खुड़का होगा तेरे लगे। हाँ तो फिर वाए बात सै ना कि किमे तो हरकत हो ज्या है, तन्ने न्यू बेरा है, इस बटन तै कोनी चल रहा, यो खराब हो रहा है, वो चाकी आला तो रह बटन है। हरकत तो ही वो सरेगी। क्यों? क्यों गई थी? तू बोहड़ के फिर पापा बनेगा, तो यो पापा कहने वाला हरकत तो खड़ी करेगा। सही में? और के? हाँ। तेरी तो होगी सीली छाती, तेरी माँ की तो कोनी होई भी। यार, ईब के अटक गया माँ का, मन्ने नू बता दे। माँ का तो नू अटक रहा है कि इब यो नौवां महीना छोरा होगा, छोरी होगी। अरे भगवान। फेर वा भभूति ही का जिक्र कर दिया, वो चंपा ने अच्छी सुना दी माँ तै। तो ठीक करया तो। नू बोली, ले ले वो भभूति, छोरा ही होगा पक्का। हैं? तू इन लफड़िया मत पड़िए। खामखा कितनी दिक्कत होगी ना, मन्ने ठाई ठाई हांडनी पड़ जाएगी। कत तेरी माँ खड़ी करेगी। मेरे ती बेरा के बोली? न्यू बोली, जब बोहड़ के भी छोरी होगी ना, तो अपना राह घाट और किते देख लिए, गुदड़े ठा लिए और अपने पीहर में रहिए। फिर तन्ने चिंता करण की तो जरूरत ही कोनी, पागल मैं रह्या रे। दिल ने तसल्ली और शांति है मन्ने इस बात की है, अक तू इन जिसा कोनी। जे तू भी इन जिसा हो जावे ना, तो जो दर्द माँ बणती हाण एक लुगाई ने सहन करना पड़या करे ना, इन बातां का उसते भी फालतू दर्द होवे मेरे भीतरले में। कोई बात कोनी, देख, ना तो किसी की सुननी और ना किसी की माननी। सुननी तो करणा तेरा हिसाब तै है। वा बात तो ठीक है, लेकिन सोचते 9 महीना ती नू ए रहेगी ना, अक बेरा ना छोरा होगा, छोरी होगी, और जब छोरी होगी उसके बाद का कलेश। देख मेरी बात सुन, अगर तन्ने इसा किमे नू लागे है कि भाई उरा किमे घणी दिक्कत हो जाएगी, तो तू थारे घर ने रह आ। ना ना, घर ने रह के काम चलेगा, आड़े रहूंगी मैं। अब जो होगा देखी जागी, तू भी कहवे कि मैं गेल्या हूँ तो। हाँ तो फिर मैं तो तेरे गेल्या हूँ बावली, तन्ने इतनी सोच करने की जरूरत ही नहीं है। बस तो फिर ध्यान रखण ती चंपा रही, सारी हाण आगे पाछे हांडे जा बेचारी। वो भी तो देखा जा, चंपा भी तो सारी हाँ, सारी हाण आगे तागे जवाब देवे है। बस। ई माँ का आगे लिया ही उसने है। एकली और ना, जब तो नू भी हो जा रे भाई, तो के बेरा दोनों सासू ना, ना, इस ओड़ तो सीली छाती हो रही है, दुरानी बहुत कम है मेरी। ठीक सै तो, हाँ। ताम ही मिल के रहियो, बाकी मैं आप देख लूंगा। ठीक सै ना? ठीक सै। हाँ। और जाओ नून तो दबा ले, फल फ्रूट तो मैं आप ले आ दूंगा, मन्ने बेरा है ही भाई। जा, वो बटन नून तो दाब ले। जब चल लगी मोटर, इसने पड़वाऊंगा मैं, निके दिन चप्पे पाओगे आड़े। बता, यो राम जी भी जमा गेला पड़ रहा सै। सारी खोर में तूड़े तूड़े हो रहा सै। बेरा नी कोड बर पड़ पड़ कर दी जमा। देख ले, बेहूदी रांड आड़े लाग रही है। क्यां तै वो छोरा बहू ने लेके जा रहा अस्पताल में, तू क्यां तै कोन गई? अर जब किमे काली बन गई, तो तेरी जरूरत कोन पड़ेगी ओड़े। मन्ने बतावे सै, अक मेरी माने सै वे। तू किमे कहवेगी जब मानेंगे, बिना कहे कुकर मानेंगे तेरी? बिना कहे मन्ने कहिए ना सके, इतनी इतनी कह ली, काना भर की मारे सै। और ठीक सै फिर ले जान दे, बेरा मन्ने तो वाए टिंगरी होवेगी। इस काली जबान ने डांट ले। के डांट लूं काली जबान ने? सच सुणती हाण के बात, कीड़े चल तेरी जीभ में। अरे बालक तो चाहे किम्मे हो जाओ, चाहे छोरा हो, चाहे छोरी हो, फिर ठीक ठाक हो जाओ। अरे आजकल ऑपरेशन चाल रहे रे, काट के गेर दे, बहू का नाश हो जाएगा। ओहो, बेशरम आदमी, इतना तो मन्ने भी ना बेरा जितना तन्ने बेरा सै। इन्ने कामां में रहा है के तै? रे, इसमें राजी आली कौन सी बात सै भी? तो मन्नै कह दी ना, मेरा माथा खराब ना करै। आ, तम क्यों डंडा बजाण लाग रे हो, खुशी का मौका। खुशी का? के? बाबू, तू दादा बन गया। और तू, अच्छा? दादी। होगी, होगी टींगरी, और के बोला दादा दादी, वो तो बेरा ही था भाई। बाळक पेट पड़्या है तो दादा दादी तो बणे ही सां। न्यू बता ना, बाळक के होया सै? छोरा होया, छोरा। देख ला। सिक्कड़ जीभ्या, आंधे नू कोनी कहे अक मात्र पोता हो गया। और फिर मैं तो नू था खुशी का मौका, खुशी का मौका। फिर तम तो सुणो कोनी, तेरी तो इस दिमाग में है ना, बस एक के बढ़ रहा पोता, पोता। तेरे सर में ईंट नहीं मारी तन्नै तो मन्नै खड़े ना काट दिए। अरे मेरा चाहे भोभरा फोड़ दो भाई, होणा चाहिए घर का वारिस। और आज वो हो गया, मन्नै जाण दे। हाँ? देख रांडे। बाबू, उसकी ओड़ जा एक बार अनिल और कन्नै, उसका धोरै सै सिस्टम सा, वो पीसे गेर देगा प्रदीप का धोरै। अच्छा, वो जो क्या करो वो, ले मैं जाऊँ हूँ, कै रुपये करवाऊँ? 20,000 रुपये करवा दीजिए। ले मैं जाऊँ। ए मेरे लाडू ए, ए लाडू ए, सारे सोते रहो है। ले, गरम पानी ले आइयो, पी ले थोड़ा। ले, ले, ले। देख किस तरह हंसे हो। तो काला टिक्का लगा दे, इसका टोक हो जाएगी नी। रीना। हाँ माँ। ले बेटी, इस घर की ताळी, मन्नै कही थी ना, अक जोण सी भी इस घर का वारिस देगी, उसे नै घर की चाबी मिलेगी। तो आज इसका हक तेरा है, मेरा नहीं। माँ, इन चाबियां खातर यो छोरा कोनी जाम्या। बेटी, यो तो मेरा वचन था ना, अक जोण सी भी बहू पहले घर का वारिस देगी, उसे नै घर की चाबी दूंगी। माँ, घर का असली वारिस वो कोनी होता जो उस घर की हंस बेल नै चलावै, बल्कि वो है जो पूरे परिवार नै लेकर नै बिना स्वार्थ के आगे चालै। अर माँ, ये चाबी तन्नै मेरे ती थोड़ी दी है, ये तो यो वारिस होया है जब मेरे हाथ में पकड़ाई है, ना तो आज तै पहले या बहू कित जा रही थी। इन जिम्मेवारियां नै या तो मैं पहले भी उठा सकूं थी माँ, या इब्बी भी ना उठा सकती। ये तो एक बात और माँ, ये भी मेरा बेटा बेटी है, इन्नै माँ आला प्यार देऊंगी मैं। और मेरा तो संकल्प है, जितना नौकरी नहीं लाग जूगी नी, इतना कोई औलाद नहीं जामूंगी। थमनै दोनों दुराणी जिठाणियां नै देख के ना, इसा तो माँ जाइया में भी प्यार ना पावै। अर मैं इस घर में बड्डी स्याणी होके ना, इतना खार भर दिया थारे भीतर में। मन्नै माफ कर दियो बेबे, सारी गलती की जड़ मैं सूं। बेटी, मन्नै पोता पोता तै प्यार था, पोती का तो कदे मुंह माथा ही ना देख्या। अर उसनै तो मैं देख के राजी ना थी, जिदे तो तेरे पीर छुटवा दी। मन्नै माफ कर दिए बेटी, उसनै मैं खुद ल्याऊंगी जाके। तो भाई, इस कहानी के माध्यम से हमने एक दर्शाने की कोशिश करी है। कहा गया है भाई, दुरानी जुठानी तो दुश्मन ही हो, कोई दुश्मन कोनी होंदा भाई। मन की सोच ठीक हो, अपना व्यवहार अच्छा हो, तो हम किसे के लिए घुल मिल सकां, चाहे दुरानी जुठानी हो, सास ससुर हो, और भाई न्यू कौन कहा सौतन हो, भाई मजबूरी में दो दो ब्याह भी करने पड़ जाया करें हैं। लेकिन यो मन है ना, यो बड़ा चंचल है, और यो चंचल इतना हो जाए कि यो सब क्या का नाश करवा दे है। इब जिस तरह आपने देखण नै मिला रीना और चंपा का प्यार, एक अच्छा बाणां की तरियां, बाण भी कोन्या आंदी इस तरह गए, जिस तरह एक दुरानी ने अपना पक्ष रखा है। और सासू की सोच या थी कि पोता हो ना तो उसे बहू की इज्जत करूंगी, उसे नै घर की चाबी दूंगी, अगर पोती होगी ना तो मैं उसकी घर तै काढ दूंगी, उसनै भाई इज्जत नहीं मिले। या बहुत घटिया सोच है। लड़का लड़की में कोई फर्क नहीं है। और भाई न्यू कहा करें, जो फर्क मान जाए ना, वो तो फर्क क्या में ही मान सके है। तो हमने इस तै के कुछ सीखण नै मिला है, वो कमेंट के द्वारा बता दियो। किस कलाकार ने बढ़िया काम करया है या फिर कुछ कमी छोड़ दी है, तो भाई उसके भी कमेंट कर दिया करो, ताकि हम सुधार दें। और थारे आस पड़ोस में जो कोई कहानी बीत रही हो, मैं मेरी भाणा तै भी कहना चाहूँगा कि मैं भी अपना कुछ शेयर कर दिया करो, ताकि उसको भी हम कुछ बना जाए, जो वो कर रहे हैं उन्हें उससे शिक्षा मिल जाए, ठीक है ना? तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।